अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत महापुराण अष्टम स्कंध सप्तम अध्याय। मंथन जात विष डरे अखिल लोक स्तुति कले। ता शुणी विष रुद्रपान करिले सप्तमी वर्णन। श्रीशुक उवाच व्यासनंदन अनुरागे कहन्ति परीक्षित आगे। देवदानवे कमेळे प्रवेश होइले पाताळे। वासुकी निकटे मिलिले समुद्र मंथने बरिले। गोविंद आज्ञा शिरे धरी उभय रूप अंगीकरी। धरणी धरी एक रूपे मिलिला क्षीर दशमीपे। देहरे वेष्टि महागिरी रहिला विश्वरूप धरी। देवे सकल तोष मने आरंभ समुद्र मंथने। वासुकी फणा आग धरी देवंक तुले नरहरि। बोलंती असुरंकु चाहि तुम्हे हो पुछ धर जाई। हरि वचन शुणी कर्णे असुरे भाड़ी अन्य अन्य। बोइले विष्णु मुख चाहि एक था उचित नुहई। स्वभावे सर्पर लांगुल केबे हेनु हई मंगल। आंभे देवंक अग्रे जात पवित्र कश्यपंक सुत। धर्म धर्म आंभे जाणु आगम निगम प्रमाणु। प्रख्यात जन कुल शिर केमंते धरी बुलांगुल। आंभर एणे कार्य नाही एमंते भग्न चित्ते रही। सर्व असुरे कमेळे रहिले क्षीर सिंधु कूले। बसिले आरंभ उपेक्षी पुरुषोत्तम ताहा देखी। पुछ धइले श्रीरंग सर्वदेवता घेनी संग। मंदर धरी बाहुबले स्थापिले क्षीर सिंधु जले। स्वभावे गभीर जलधि योजन अष्ट लक्ष भेदी। गिरी पड़िला रसा तले खोजी न पाइले सकले। तीरे उठिले दुख मने बदन चाहि अन्य अन्य। नसिला निज पुरुषकार हृदय के बहु अहंकार। दैव बल बलियार नाशइयार सकल। देव दानव विष्णु पासे रही चाहती दश दिशे। ताहांक दर्प भंग चाहि महामहिम भावग्राही। पाताळे कूर्म रूप धरी पृष्ठे बसाई महागिरी। उठिले घेनी गिरिवर तीरे देखंती देवासुर। जेसने सरोवर मध्ये पद्म प्रकाश होए ऊर्ध्वे। गिरि योजन एकादश जले रहिला अवशेष। गोविंद जोग माया करी तक्षणे माया रूप धरी। गिरिया बोरी पृष्ठ देशे मस्तक लागिला आकाशे। देखी सानंद देवासुरे वासुकी धरी तेज भरे। पर्वते तिनी
କରି ରହିଲେ ମନ୍ଥନ ଆବରି। ଦେବ ଅସୁର ବେନି ଭାଗେ ବାସୁକି ଧରି ଅତି ବେଗେ। ହୁଙ୍କାର କରନ୍ତି ମନ୍ଥନ ଶୁଣଃ ପରୀକ୍ଷ ରାଜନ। ପୃଷ୍ଠରେ ଗିରି ଘରଷଣେ ଅନଳ ଉଠିଲା ବହନେ। କଣ୍ଡୁ ଯେ କୁର୍ମ ପୃଷ୍ଠେ ଥିଲା ତକ୍ଷଣେ ଉଶ୍ୱାସ ହୋଇଲା। କଣ୍ଡୁ ଘର୍ଷଣ ସୁଖ ବୁଝି ସେ କୁର୍ମ ବେନି ଚକ୍ଷୁ ବୁଜି। ସୁଖେ ନିଦ୍ରିତ ନାରାୟଣ କେଶ ହେ ଅଚଳ ଧାରଣ। ପୁଣି ଗୋବିନ୍ଦ ଅନ୍ତରିକ୍ଷେ ମିଳିଲେ ଦେବଙ୍କ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ଦେବ ଅସୁର ଅଳ୍ପ ବଳ ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ଆଦିମୂଳ। ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ଦେବ ଦାନବ ମଧ୍ୟେ ଯାଇ। ପଶିଲେ ତାହାଙ୍କର ଚିତ୍ତେ ବଳ ହୋଇଲା ଅପ୍ରମିତେ। ବାସୁକି ଦେହେ ନରହରି ପଶିଲେ ବଳ ରୂପ ଧରି। ସହସ୍ର ଭୁଜେ ଶୂନ୍ୟ ପଥେ ଗିରି ଆବରି ହୃଦଗତେ। ରହିଲେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଶୂନ୍ୟେ ଦେଖନ୍ତି ଋଷିଗଣ। ଗଗନେ ବିମାନ ଆରୋହୀ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ଚାହିଁ। ପୁଷ୍ପ ବରଷି ବେଦନାଦେ ମୁନିଏ ପରମ ଆନନ୍ଦେ। ଦେଖନ୍ତି ଅଧ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ଚାହିଁ ହରିହୁଆନ ନଦୀ ସଇ। ପ୍ରହୃଷ୍ଟ ମନେ ସୁରାସୁରେ ଗିରି ଘୂରାନ୍ତି ଅତି ଖରେ। ମହାପର୍ବତ ଘରଷଣେ ଜଳେ ଯେ ଥିଲେ ଜନ୍ତୁ ଗଣେ। ଜଳଧି ମଧ୍ୟେ କ୍ଷୋଭ ପାଇ ତୀରେ ରହିଲେ ସ୍ଥିର ହୋଇ। ଏମନ୍ତେ ବାସୁକି ଶରୀରେ ଅତି ମନ୍ଥନ ଖେଦ ଭରେ। ଗରଳ ଛାଡ଼େ ଅତି ଦୁଃଖେ ବରଷା ପ୍ରାୟ ଶସ୍ତ୍ର ମୁଖେ। ବାସୁକି ସହସ୍ର ବଦନେ ନିଶ୍ୱାସ ଛାଡ଼େ ଘନ ଘନେ। ତାର ନିଶ୍ୱାସ ଦାବାନଳ ପୂରିଲା ଦିଗ ଅନ୍ତରାଳ। ନିଶ୍ୱାସ ଅଗ୍ନି ଧୂମ ଲାଗି ଦେବ ଦାନବେ ଦୁଃଖ ଭାଗି। ଚାଳି ନ ପାରନ୍ତି ମନ୍ଦର ତାହାଙ୍କୁ ଦେଖି ଦାମୋଦର। ନିଶ୍ୱାସ ବାଟେ ହତ ପ୍ରାଣ ତାହା ଜାଣିଲେ ନାରାୟଣ। ତକ୍ଷଣେ ଶୂନ୍ୟେ ମେଘମାଳ ଶୀତଳ ବରଷନ୍ତି ଜଳ। କ୍ଷୀର ସମୁଦ୍ରେ ଶୀତ ବାତ ଯେଣୁ ପେଶିଲେ ଜଗନ୍ନାଥ। ବାସୁକି ଆଦି ଜଳ ଯିବେ ତାକୁ ତରିଲେ ଶୀତ ଭାବେ। ଦେବ ଦାନବ ଦେହ ଗତେ ମାଳା କଙ୍କଣ ଥିଲା ଯେତେ। ସକଳ ଧୂମେ ହତ ପ୍ରଭ ଅନାହି ପ୍ରଭୁ ପଦ୍ମନାଭ। ଜଳ ସିଞ୍ଚନେ ସୁସ୍ଥ କଲେ ବଳି ସମେତେ ଯେତେ ଥିଲେ। ବିଷ ଉଠନ୍ତେ ମହାଜଳେ ଯେ ଜଳ ଜନ୍ତୁ ଥିଲେ ତଳେ। ବିକଳେ ବୁଲି ଛଟପଟେ ପୁଣି ଗଭୀରେ ପୁଣି ତଟେ। ସେ ବିଷ ବେଗବନ୍ତ ଜଳେ ଦିଗ ପୂରିଲା ଅନ୍ତରାଳେ। ସମସ୍ତେ ଅର୍ଧ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ମଧ୍ୟେ ଜନ୍ତୁ ଏ ପଳାନ୍ତି ବିଷାଦେ। ଡାକନ୍ତି ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ମୁଖ କରି ରଖ ହେ ପ୍ରଭୁ ଶୂଳଧାରୀ। ସହି ନ ପାରିବୁ କଷଣ ତୋ ପାଦେ ପଶିଲୁ ଶରଣ। ହର ସମୀପେ ମୁନିଗଣ ମିଳି କରନ୍ତି ପ୍ରଦକ୍ଷିଣ। ଯେ ଦୁଃଖ ବନ ଧୂମକେତୁ ଅଶେଷ ଅପବର୍ଗ ହେତୁ। ସନ୍ନିଧେ ବସଇ ପାର୍ବତୀ ଆସି ସକଳ ପ୍ରଜାପତି।
ବିକଳେ ମିଳି ଶିବ ପାଶେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ବିଷ ତ୍ରାସେ। ପ୍ରଜାପତୟ ଉଚ୍ଚ ହୋ ହେ ମହାଦେବ ସଦାଶିବ କେ ଜାଣିପାରେ ତୋର ଭାବ। ତୁ ଭୂତ ଭାବନ ଈଶ୍ୱର ଆମ୍ଭର ପ୍ରାଣ ରକ୍ଷା କର। ଏ ବିଷ ସଂସାର ଦହିବ ଏଥୁ ଉଦ୍ଧର ସଦାଶିବ। ସର୍ବଜଗତ ବନ୍ଧ ମୋକ୍ଷ ଭୋନାଥ କରୁ ତୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। କୁଶଳ ଇଚ୍ଛା ଯାର ମନେ ସେ ତୋତେ ଚିନ୍ତେ ନିତ୍ୟ ଧ୍ୟାନେ। ଜଗତ ଗୁରୁନାଥ ତୁହି ଯେ ତୋତେ ଶରଣ ପଶଇ। ସଶକ୍ତି ତୋର ଗୁଣମୟୀ ସେ ଭାବେ ସର୍ବସ୍ଥିତି ହୋଇ। ପ୍ରଳୟ କରୁନାଥ ତୁହି ତୁ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ରୁଦ୍ର ଦେହି। ତୁ ବ୍ରହ୍ମ ପରମ ଗୁପତ ସଦ ସଦ ଭାବ ମତ। ପ୍ରକାଶ ନାନା ଶକ୍ତି ରୂପେ ତୁ ଆତ୍ମା ରୂପ ମୋହ କଳ୍ପେ। ଜଗତ ଆଦି ଶବ୍ଦ ଯୋନି ପ୍ରାଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଣ ଘେନି। ତୁ କାଳ ଯଜ୍ଞ ସତ୍ୟରତ ତୁ ବ୍ରହ୍ମ ଛିଦ୍ର ତ୍ରିଭୂତ। ଅନଳ ତୁମ୍ଭର ବଦନ ଆଦିତ୍ୟ ଶଶାଙ୍କ ଲୋଚନ। ସର୍ବଦେବଙ୍କ ଆତ୍ମା ତୁମ୍ଭେ ଅଶେଷ ଯଜ୍ଞର ଆରମ୍ଭେ। ଏ ଭୂମି ତୋର ପାଦ ବେନି ତୋ ବଳ ବହଇ ମେଦିନି। କାଳ ତୋହର ନିଜ ଗତି ତୋର ଭୂଷଣ ପ୍ରଜାପତି। ଏ ଅଷ୍ଟ ଦିଗ ତୋ ଶ୍ରବଣ ତୋହର ରସନା ବରୁଣ। ନଭ ତୋହର ନାଭି ଦେଶ ନିଶ୍ୱାସ ବାତ ଅଣଚାଶ। ପର୍ବତେ ତୋ ଅସ୍ଥି ସମୂହ ବୃକ୍ଷ ଔଷଧି ତନୁରୁହ। ଏ ସପ୍ତ ଛନ୍ଦ ସପ୍ତ ଧାତୁ ତୋ ହୃଦ ଧର୍ମ ସ୍ଥିତି ହେତୁ। ଭୋନାଥ ତୋ ପଞ୍ଚ ବଦନ ପଞ୍ଚୋପନିଷଦ ବଚନ। ଅଷ୍ଟ ଉତ୍ତର ତିନି ଶତ ମନ୍ତ୍ର ବର୍ଗ ଯହୁଁ ଉଦିତ। ତୋ ପରମାତ୍ମ ତତ୍ତ୍ୱ ଧାମ ଏଣୁ ତୋହର ଶିବ ନାମ। ଜ୍ୟୋତି ସ୍ୱରୂପେ ତୋର ବାସ ତୁ ପ୍ରଭୁ ପରମ ପ୍ରକାଶ। ଅଧର୍ମ ତୋ ଶରୀର ଛାୟା ତୋର ଆଶ୍ରିତ ତୋର ମାୟା। ତୋ ତିନି ନେତ୍ର ତିନି ଗୁଣ ଯେ ଗୁଣେ ସଂସାର ଧାରଣ। ଯେ ଛନ୍ଦମୟ ଶାସ୍ତ୍ର ଇକ୍ଷା ଯେ ଭାବେ ଋଷିଙ୍କର ଶିକ୍ଷା। ଅଖିଳ ଲୋକପାଳ ତୁହି ତୋ ଅନ୍ତ କେହି ନ ଜାନଇ। ବିରଞ୍ଚି ବୈକୁଣ୍ଠ ଧାମ ସୁରେନ୍ଦ୍ର ଗଣେ ନୋହେ ଗମ୍ୟ। ପରମ ଜ୍ୟୋତି ତୋ ଆନନ୍ଦ କେବେହେଁ ଗୁଣେ ନୋହେ ଭେଦ। କାମ ତ୍ରିପୁର ଘୋର କାଳ ଦକ୍ଷର ଯଜ୍ଞ ଧ୍ୱଂସ କଲ। ଯେ ବା ଅଛନ୍ତି ଭୂତ ଦ୍ରୋହ ଯେ ଅବା କ୍ରୋଧ ଲୋଭ ମୋହ। ଏହାଙ୍କୁ କରୁ ତୁ ଦହନ ତୁ ନାଥ ଆଦି ନିରଞ୍ଜନ। ସୃଷ୍ଟିକୁ ଅନ୍ତ କାଳେ ଧରି ତୃତୀୟ ନେତ୍ର ତୁ ଆବୋରି। ପ୍ରାଣୀଙ୍କି କରୁ ଆତଜାତ ଏଣୁ ତ ନାହିଁ ଆଦି ଅନ୍ତ। ଯେ ଆତ୍ମା ରାମ ଏ ଜଗତେ ତୋ ପାଦ ଚିନ୍ତେ ଅବିରତେ। ଯେ ବା ତପସ୍ୟା କରି ଭଜେ ତୋ ରୂପ ଧ୍ୟାନ ଭାବେ ପୂଜେ। ତୋତେ ଆଶ୍ରୟ ଯେ କରନ୍ତି ଏ ଘୋର ସଂସାର ତରନ୍ତି। ଆମ୍ଭେ ଯେ ଘୋର ବିଷ ଭଏ ଶରଣ ଗଲୁ ତୋର ପାଏ।
ଏ ଘୋର ଭୟଙ୍କର ତ୍ରାଣ, ଭୋନାଥ ରଖ ଆମ୍ଭ ପ୍ରାଣ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ତାହାଙ୍କ ଦୁଃଖ ଦେଖି ହର, କୃପାରେ ହୋଇନ କାତର। ସୁହୃଦ ସର୍ବଭୂତେ ସେହି, କହନ୍ତି ପ୍ରିୟା ମୁଖ ଚାହିଁ। ଶିବ ଉବାଚ ଏ ବିଷ ତେଜେ ଦଶ ଦିଗ, କେବେ ହେନ ଦିଶେ ପ୍ରକାଶ। ଏଣୁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ନିଶେ ଗଲା, ଅକାଳେ ପ୍ରଳୟ ହୋଇଲା। ଭୟେ କମ୍ପଇ ତିନି ପୁର, ଆକାଶେ କମ୍ପେ ସୁରେଶ୍ୱର। ଦେଖ ଭବାନୀ ପ୍ରଜାଙ୍କର, ଦୁଃଖ ହୋଇଲା ଭୟଙ୍କର। ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ଏ ଜାତ, ଏଥୁ ରଖିବା ମୌଚିତ। ଯେ କରେ ଦିନ ଉପକାର, ସେ ଧର୍ମ ଜ୍ଞାନୀଙ୍କର ସାର। ଦୁଃଖ ଯେ ପରିତ୍ରାଣ କରେ, ସଙ୍କଟ ପ୍ରାଣୀକୁ ଧରେ। ତା ଜନ୍ମ ଧନ୍ୟ ଏ ସଂସାରେ, ଯେ ରହେ ପର ଉପକାରେ। ସାଧୁ ଜନଙ୍କର ଏ ଗତି, କେବେ ହେ ଧର୍ମ ନ ଛାଡ଼ନ୍ତି। କ୍ଷଣ ଭଙ୍ଗୁର ଏ ଶରୀର, ସୁଦୃଢ଼ ପର ଉପକାର। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଏମନ୍ତ ଶିବଙ୍କ ବଚନ, ଅମ୍ବିକା ଶୁଣି ତୋଷ ମନ। ରୁଦ୍ର ଚରଣ ଶିରେ ଧରି, ମଧୁରେ କହନ୍ତି ଗୌରୀ। ଦେବୀ ଉବାଚ ଭୋନାଥ ଜଗତ ଈଶ୍ୱର, ଦେବଙ୍କ ବୋଲ ତୁମ୍ଭେ କର। ଏ ଘୋର ବିଷ କର ଗ୍ରାସ, ସଂସାରେ ଥିବ ତୁମ୍ଭ ଯଶ। ଧର୍ମ କରନ୍ତି ଯେତେ ପ୍ରାଣୀ, ତାହାଙ୍କୁ ତୋଷ ଚକ୍ର ପାଣି। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଏମନ୍ତେ ଗୌରୀ ବଚନେ, ରୁଦ୍ର ଉଠିଲେ ତୋଷ ମନେ। କ୍ଷୀରାବ୍ଧି ତଟେ ବିଜେ କରି, କର ଅଞ୍ଜଳି ବିଷେ ଭରି। ଉତ୍କଟ ଘୋର ମହାବିଷ, ଏକାଗ୍ରାସ କେ କଲେ ଗ୍ରାସ। ରଖିଲେ ଅଶେଷ ଭୁବନ, ଶୁଣ ହେ ପରୀକ୍ଷ ରାଜନ। କଣ୍ଠ ଦିଶିଲା ନୀଳ ପ୍ରଭା, ସାଧୁ ଜନଙ୍କର ଏ ଶୋଭା। ସାଧୁ ଜନଙ୍କ ମତ ଏହି, ଯେ ପର ଦୁଃଖେ ଦୁଃଖ ସହି। କରନ୍ତି ପର ଉପକାର, ଧନ୍ୟ ଜୀବନ ତାହାଙ୍କର। ଏମନ୍ତେ ରୁଦ୍ର କର୍ମ ଦେଖି, ସଂସାର ଜନେ ହେଲେ ସୁଖୀ। ବ୍ରହ୍ମା ଗୋବିନ୍ଦ ଦେବ ମେଳେ, ସର୍ବେ ଶଙ୍କରେ ପ୍ରଶଂସିଲେ। ରୁଦ୍ର ପିବନ୍ତେ ଘୋର ବିଷ, କୂଳେ ଯେ ଥିଲା ଅବଶେଷ। ବୃଶ୍ଚିକ ଦଣ୍ଡ ଶୁକ ଗଣ, ଭକ୍ଷିଲେ ବିଷ ଶେଷ କଣ। ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ, ବିଷ ଭକ୍ଷିଲେ ଉମାକାନ୍ତ। ଏ କ୍ଷୀର ସାଗର ମନ୍ଥନ, ଶୁଣି ପବିତ୍ର ହୁଅ ଜନ। ସୁସାଧୁ ଜନଙ୍କର ହିତେ, ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧ ଭାଗବତେ। ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଗୀତ ନାଦେ, ଶୁଣ ସୁଜନେ ଅପ୍ରମାଦେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନେ ରୁଦ୍ର ବିଷ ଭକ୍ଷଣମ୍ ନାମ ସପ୍ତମ ଅଧ୍ୟାୟ। ଅଷ୍ଟମ ଅଧ୍ୟାୟ। ଅଷ୍ଟମେ ଲକ୍ଷ୍ମୀ ବିଷ୍ଣୁ ବରି, ସୁଧାଣନ୍ତେ ଧନ୍ୱନ୍ତରୀ। ଅସୁରେ ହରନ୍ତେ ତା ବଳେ, ବିଷ୍ଣୁ ମୋହିନୀ ରୂପ ହେଲେ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଶୁଣ ରାଜନ ସାବଧାନେ, ସଦାଶିବଙ୍କ ବିଷ ପାନେ। ଦେବଦାନବ ମନ ତୋଷେ, ରୁଦ୍ର ବିରଞ୍ଚି ଘେନି ପାଶେ। ପୁଣି ମନ୍ଥିଲେ କରି ମନୁ, ଜଳୁ ଉଠିଲା କାମଧେନୁ। ସେ ଧେନୁ ଦେଖି ତୋଷ ମନେ, ବ୍ରାହ୍ମଣେ ମିଳିଲେ ମନ୍ଥନେ।
हरसे अग्निहोत्र अर्थे मिलिले अग्निहोत्री जेते स्वभावे विप्रे ब्रह्मवेता अग्नि पूजने सामरथा से काम धेनु घेनी गले आनंद मने यज्ञ कले पुणी मंथिले सुर देवा उठिला अश्व उच्चे श्रवा से सर्व लक्षणे सुंदर शशांक सदृश पांडुर से अश्व देखी बळी चिते श्रद्धा बसिला अंतर्गते ईश्वर तार मन जानी बोइले इंद्र शुण वाणी तोहर अश्व उचिते से नेउ आंभसन मते पुणी मंथिले एक चिते उठिला गज ऐरावते चतुर दंत शोभा कर कैलास पर्वत आकार इंद्रर गज से शोभावे तेणु न इच्छिले दानवे गजकु इंद्र आवरिला पुणी मंथने उपजिला अष्टदिग्गज रावण अभ्रम आदि पत्नी नाम पुणी मंथने महाभाग उठिला मणि पद्मराग कौस्तुभ नामे रत्न हरि स्नेहे जाहाकु बक्षे धरी सुंदर पुष्प पारिजात सुगंधे मोहिला जगत तक्षणे उठिला गगने मिलिला सचिपति बने पुणी मंथिले बाहुबले मंदर क्षीर सिंधु जले उठिले अप्सरा वृंद सुस्वरे करी गीत नाद रत्न में खड़ा कटी तटे उच्चे कांचला सुप्रकटे रत्नभूषणे सोहे ग्रीवा रूपे की पटांतर देवा हार के उर झटकंती गगने जेने तारापंती चाहते कटाक्ष लोचन जे रूपे त्रैलोक्य मोहन गगन मार्गे शून्य गले इंद्रर भुवने मिलिले असुरे मने दुख भरी पुणी मंथिले गिरिधरी सुंदर दिशे दश दिश धरणी हेउछि उल्लास अमृत शुभ लग्न बेले लक्ष्मी उठिले महाजळे दिग प्रसरे देह छळी जिमुते जेसने बिजुळी कमला रूप देखी जने लोभ बसिला सर्व मने लक्ष्मी वदन चाहि बेगे इंद्र मिलिले पद जुगे रत्न आसन देलानी जहि विजय कमलिनी जाह्नवी आदि नदी जेते सर्वे मिलिले पादगते सुवर्ण कुंभे जल भरी मुनि रहिले उभारी धरणी हेला औषधि अपरे अभिषेक विधि ऐरावत पुंडरीक एबेनी हस्तिंक नायक सुवर्ण कुंभे नीरभरी ढालिले थोर हस्ते धरी सुरभि पंचामृत धारे सिंचिला कमला उपरे मधुमाधव बेनी मासे मिलिले कुसुम सुबासे मिलिय शेष मुनि गणे आगम निगम प्रमाणे कले जे अभिषेक विधि निगम मार्गे जे प्रसिद्धि गंधर्वे कले गीत नाद नाचंती अप्सरा वृंद पल्लव मृदंग गोमुख मुरज जंत्र जे आनक कंभुका हार वेणु सोन गर्जंती शून्य पथे घन सकळे मिली चौपासे सुवाक्य वेद मंत्र होसे हस्ताए रत्न कुंभे नीर ढालिले कमलार शिर क्षीर जल धी उठी तोसे
ମିଳିଲା କମଳିନୀ ପାଶେ ପିତବସନ ବେନି ଦେଲା ଅମ୍ଳାନ ପଙ୍କଜର ମାଳା ବରୁଣ ଦେଲା ଦେବୀ ଗଳେ ମତ ମଧୁପ ଜହିରୋଳେ ନାନା ଭୂଷଣ ରତ୍ନ ଜ୍ୟୋତି ସେ ବିଶ୍ୱକର୍ମା ପ୍ରଜାପତି ହାର କଙ୍କଣ ଅବତଂସ ରତ୍ନ ଝଟକେର ବିତ୍ରାସ ସେ ଦେବୀ ଅଭିଷେକ ଅନ୍ତେ ପଙ୍କଜ ମାଳା ଘେନି ହସ୍ତେ ପାଦେ ଚଳନ୍ତେ ମହି ତଳେ ରତ୍ନ କୁଣ୍ଡଳ କର୍ଣ୍ଣେ ଦୋଳେ ସୁଶୁଭ୍ର ହାସ ଶୁଭ୍ର ଦନ୍ତୀ ହୃଦେ ପୟଧର ଚଳନ୍ତି ମୁକୁତା ହାର କୁଚ ଶିଖେ କୁଙ୍କୁମ ଲେପନ ସୁରେଖେ ଚରଣେ ରଣିତ ନୂପୁର शुभ शुभई मधुर पथे चालन्ते जनमाता रूपे की दिशे हेमलता विष्णु चरणे मन देई आनंदे बेनी पासे चाहि अशेष ब्रह्मांड कारण ब्रह्मा कल्पई जा चरण यद्यपि कन्या रूप धरे मनन रमे अन्य बरे गंधर्व सिद्ध जक्ष सुर थिले जे चारण सुर जेणु मिश्रित दोष गुण तेणु तांकरे नाही मन चंचला पूर्ण एहि मते विष्णु चरण चिंती चिते गोविंद गळे माला देई अनंग लोचने अनाई कोळे बसिले जनमाता जे जीव जीवनर दाता गोविंद कोळे लक्ष्मी देखी असुरे मंथन उपेखी तुरी मर्दर शंख सोन नृत्य उत्सव घन घन ब्रह्मा शंकर आदि जेते दक्षिणे मिलिले समस्ते सकल देवे मोद भरी पुष्प बरसी स्तुति करी लक्ष्मी कटाक्ष दे लागी सर्वे होइले सुख भागी सत्यादि पुण्यशील गुणे युक्त होइले तत्क्षणे लक्ष्मी की न लभी असुरे विगुण बहिले अंतरे निर्बल होइले स्वभावे लोभ बसिला हृद भागे उद्वेगे होइले कातर लज्जा स्वभाव गला दूर चाहती अन्य अन्य मुखे पुणी मंथिले मन दुखे मंथने उठिला बारुणी रूपे शोभित कमलिनी असुरे हसीन उन्मते से कन्या लभिले समस्ते पुणी मंथिले तो समने पौरुषे हरस वदने अभूत पुरुष पूजे तेजे सकल रूप गंजे हस्तिर शुंड प्राय होई लंबे उदंड भुज दुई सुंदर कंबुग्रीवा साजे अरुण लोचन विराजे श्याम तरुण रूप सोहे रत्नभूषण मन मोहे हृदे लंबई बनमाळ सुंदर काकपोळ सिंह विक्रम शुभ्रंग पीतवसन कटिभाग रत्नवलय मणिबंधे अमृत कुंभ घेने स्कंदे से रूप नारायण अंशे धन्वंतरी रूप प्रकाशे स्वभावे आयुर्वेद गुरु धीर स्वभावे जेने मेरु असुर गण ताहा देखी जाइले मंथन उपेखी लुटिले सर्व वस्तु बळे देवंकु करी अवहेळे अमृते कुंभ अति भरे थिला जे धनंतरी करे से कुंभ बळे अपहरी धाइले घोर नाद करी प्रतापे गजी न धाइले
पर्वत उपरे उठिले देवे दुखित मन होई गोविंद पाद तले रही बोलती रख नारायण घोर संकटु आम्भ प्राण अमृत भखिले असुरे आम्भे की थिबु स्वर्गपुरे निश्चय होइलु अनाथ शरण रख जगन्नाथ हेमंत देवଙ୍କ विकल देखि हसन्ति आदि मूल स्वभावे परम आनंद भक्त वत्सल आदि कंद बोलती शुण देवताए चित्ते न कर तुम्भे भये मु आज जोग माया बळे अमृत आणी बई छळे तक्षणे असुरଙ୍କ देहे हरि पशिले माया मोहे असुरे चित्ते गर्भ बही बोलती कुआरे चाही केही काहाकु न गणती मु आगे भखिबि बोलती देवଙ୍କ भाग आगे देवा के बोले आम्भे हे भुंजिबा आम्भर तुले देबे दुखी आम्भे जे ताहाकु पेखी बळे आनिलु सुधा कुंभ हेमंत बही महादम्भ केही काहाकु न गणती धर्म धर्म विचारती मध्ये अमृत कुंभ थोई विष्णु माया रे मन मोही हेमंत समय मुरारी तक्षणे माया रूप धरी स्वरूपे होइले कामिनी अशेष जगत मोहिनी श्याम उत्पल कांति घेनी कामिनी गण शिरोमणि समान कर्ण आभरण विराजे केयूर कंकण सुंदर नासा पुरुष हे कटी में खड़ा जन मोहे उन्नत नव जौवन यौवन भारे मछा क्षीण रंग धरे दंतपंती हास बदने झटकंती उत्फुल्ल मल्लिमाल शिरे सोहे सुनील कळे बरे सुग्रीव कंठे आभरण भुजरे अंगद भूषण विरज अंबरे भूषित विस्तार नितंब शोभित कटी में खड़ा मनोरंजे उज्जल मणिगण गंजे चरणे नुपुर बाजेनी सीमंत मध्ये सोहे मणि सर्वांगे भूषित भूषण गुरु विलास विमोहन हास्य असुर चित्त हरि मोहिनी रूपे बस करी चित्ते अनंग उद्दीपने हरि पशिले तांक मने ब्राह्मण जगन्नाथ कहे असुरे हरि माया मोहे अमृत भक्षण पाशोरी विष्णु को रहिले आवरी विष्णु जुपति रूपवाणी संकट उत्तर एहा शुणी इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टम स्कंधे भगवन् मायाफलमनं नाम अष्टमोऽध्याय गोविंद हरे गोपाल हरे नटनागर कान्हा श्याम हरे गोविंद हरे गोपाल हरे नटनागर कान्हा श्याम हरे गोविंद हरे गोपाल हरे नटनागर कान्हा श्याम हरे हरि शरणं
शरणं गुरु शरणं बाबा शरणं बाबा शरणं बाबा शरणं बाबा शरणं बाबा